घर में रोज होता कांड, बेटी बहन के जाता जान, भइल बसरिया होत्या कांड। औरंगाबाद के बाटे घटना, सगरो मचल बा एकर कथना। 11 जून के घटना घटा, श्रेया बहन के जीवन मिटा। 11 जून के भोरे भोर गइलू पढ़े कोचिंग और पढ़ के जब आइल न घर, माता पिता में मचल कहर। सभे तक खोजे लागल ओकरा, श्रेया के घरे मातम पसरा। श्रेया के घर में मचल कहर, पुलिस प्रशासन के भइल खबर। पुलिस तो खोजे इधर उधर। 2 दिन बाद बीता समैया, श्रेया के मिलल लाश भैया। 13 जून लहर रोहतास, वही में मिलल श्रेया के लाश। पुलिस प्रशासन जांच कइले, 100 के पोस्टमार्टम भेजले। दुख से भरल बाटे किस्सा, कहने श्रेया कुमारी चालीसा। म्यूजिक बाय आदित्य। सोशल मीडिया पर कहल गइल, एसिड अटैक श्रेयासन भइल, यही से ओकर जान गइल। श्रेया के माई बाप कहे सब साफ, श्रेया के कब मिली इंसाफ। डबल इंजन की सुन सरकार, बेटी पे तनी करी विचार। संगम संतोष जोड़े ले हाथ, मामला के करी जल्दी से जांच। बिकी 20 साल दिले बताई, बेटी के खातिर करी उपाय।